रहमान रहीम। अस्सलाम वालेकुम। इहदिना सिरातल मुस्तकीम। हिम्मत अफ़ज़ाई या इनकरेजमेंट ॾाढी ज़रूरी हूंदी आहे हर मामले में। जेकॾहिं को माण्हू तव्हांजी हिम्मत अफ़ज़ाई करे थो कंहिं बि मसइले में त सम्झो तव्हां ख़ुशनसीब आहियो। जेकॾहिं को माण्हू तव्हांजे कुल्हे ते हथु रखी चए थो त येस यू कैन डू इट, तव्हां ख़ुशनसीब आहियो। जेकॾहिं को माण्हू तव्हांखे इहो सहारो ॾिए थो ऐं तव्हां में इहा हिमत पैदा करे थो त तव्हां हीअ शइ करे सघो था त तव्हां वॾे में वॾा ख़ुशनसीब आहियो। छो जो हिन दुनिया में जंहिंमें तव्हां असां रहूं था पिया, इन में अध खां घणा माण्हू अहिड़ा हूंदा आहिनि जेके डिस्करेज कंदा आहिनि। तव्हां को बि अमल शुरू कयो त हज़ार बहाना खणी हू तव्हांजे ख़िलाफ़ु ईंदा, हज़ार रीज़न्स खणी हू तव्हांखे उन कम खां रोकींदा, हू हज़ार दलील ॾेई तव्हांखे ख़्वार करण जी कोशिशि कंदा। जेको बि माण्हू कंहिं माण्हूअ खे नाकाम बणाइण जी कोशिशि करे थो, उहो ईअं आहे जीअं रस्ते जो पथरु। माण्हू उन्हनि खां साइड करे गुज़रियो मंज़िल जे तरफ़ त वेंदो आहे, पर उहे हमेशह हिकु जॻह ते ई पिया हूंदा आहिनि। इनकरेजमेंट तमामु घणी ज़रूरी हूंदी आहे। जेकॾहिं तव्हां टीम वर्क कयो था पिया त पंहिंजे कलीग खां या पंहिंजे दोस्त खां या पंहिंजे मिट खां या पंहिंजे नंढे खां इहो पुछो त हू करणु छा थो चाहे, कीअं करणु थो चाहे, छो करणु थो चाहे। जॾहिं हुन खां तव्हां इहे सुवाल पुछंदव त तव्हां आसानीअ सां सम्झी वेंदव हुनखे, या तव्हां हुनखे आसानीअ सां सम्झाए वेंदव त हू चाहे छा थो। उन खां पोइ हुनखे नंढिड़ो टास्क ॾियो। उहो नंढिड़ो टास्क हुनजो पूरे करण में मदद कयो। हुनखे जेके बि शयुनि जी ज़रूरत आहे, जिन शयुनि जी घुरिज आहे, उहा तव्हां कंप्लीट कयो ऐं पूरी कयो। जेकॾहिं हू उन में ग़लती करे थो त तव्हां उन जी हिमत अफ़ज़ाई करे हुनखे सम्झायो त हिन खे हिन तरीक़े सां कर त जीअं इहो अञा बि बहितर ऐं सुठे नमूने सां थी सघे। हमेशह माण्हुनि जे लाइ सुठी सोच ऐं मुस्बत सोच रखो। छो जॾहिं तव्हां मुस्बत सोच रखंदा आहियो त उहो हिकु रेज़ वांगुरु अॻे माण्हूअ ताईं बि पहुचंदो आहे ऐं उहो तव्हां ताईं बि पहुचंदो आहे।